अच्छा, अच्छा। हाँ, अउ भारत के बच्चा बच्चा, हाँ, तो जरूर, जरूर सुनाए के प्रयास करबो हमन ह। तो आवन, भगवान भोलेनाथ जी नीचे में बइठे गे हे दीदी, बरगद के नीचे में सती ह आगे हावे। अब सती पूछथे, "आगे हो सती?" "हाँ, आगे हँव।" तो परीक्षा ले दर्शन करे हावो? हाँ, दर्शन करे हँव। तो कइसे दर्शन करे हावो? जइसे आप मन दर्शन करे हो, दोनों हाथ जोड़ के प्रणाम करे हो ना, वइसने महूँ ह प्रणाम करके आगे कहिथे। वइसनेच महूँ प्रणाम करके आगे, नइ बतावत हे सती ह, बतावत नइ हे। काबर भोलेनाथ जी कहत हे, "मेंह ना पूछहूँ, त सती ल तकलीफ होही, त जागहूँ, त पूछ पड़हूँ, पूछे से तकलीफ होही।" सती बतावत नइ हे, वाह, वाह, सती ते का कर डालेस वो कहिथे। बतावत नइ हे। तेकर से अच्छा यही कैलाश पर्वत में चल पड़थे। अपन ध्यान रमा देथे। कैलाश पर्वत में जइसे जाथे आसन में बइठ के भगवान भोलेनाथ जी आंख बंद, माता सती हा सेवा करत हे चरण के, चरणों के सेवा करत हे, बड़ा तकलीफ हो गे हावे ना, चरण के सेवा करत हे बे कि काबर नइ बताओं मैं हा, काबर नइ बताओं, मोला बता देना रिहिस हे करके, बड़ा पश्चाताप होवत हे बे, है ना? पश्चाताप होवत हे। वही समय आकाश मार्ग से फिर जा करके भोलेनाथ जी के नींद खुलथे, ध्यान ह खुलथे दीदी हो, त का देखत हे, आकाश मार्ग से सब देवता मन ह ना जावत हे कैलाश तरफ। कैलाश से हो करके कहाँ जावत हे? सती के पिता दक्ष के घर म जावत हे। राम कहिके जागथे राम भोलेनाथ जी। वही समय पिता भवन उत्सोपम सब झन जावत हे, पूछ डलिस कि हे नाथ, सब झन कहाँ जावत हे? अपन अपन विमान में। सती, ये हा तो तोर मइके जावत हे वो, कहिथे, तोर मइके जावत हे। मइके? हाँ। काबर? वाह, बड़ा यज्ञ रखे, बहुत बड़ी ना, त सम्मिलित होए के लिए जावत हे बे सती, कहिथे, सम्मिलित होए बर जावत हे बे, हाँ, सम्मिलित होए बर सब जावत हे बे, त महूँ जातेंव कथे, तोर घर में बड़ा, पिता के घर में उत्सव होवत हे, तिहाँ जावत हे, त महूँ चल देतेंव का, देख के सादर तुरंत आ जातेंव कथे। तब भोलेनाथ जी का कहावत हे दीदी हो, है ना, "कहिउ नीक मोरिहु मन भावा", ते कहत हस ते मोर मन ला भा गेस कथे, मन भावनी है ना, अच्छा लगिस, लेकिन यह अनुचित नहीं नेवत पठावा। अब बिना निमंत्रण के मइके में जाना, जा सकथन, लेकिन अभी निमंत्रण नहीं दी, बिना नेवता के जाना अच्छा बात नहीं है सती। ना, ना, ठीक बात नहीं है, मत जा कहिथे। नहीं तभो ले जातेंव, नहीं वो मत जा, जाना ठीक नहीं, नहीं जातेंव का होतिस, वाह, नहीं, नहीं जाना है, जाहूँच कहिथे। अब माता के घर में, पिता के घर में बिना निमंत्रण के, गुरु के घर में, मित्र के घर में जा सकथन ना, लेकिन जा सकथन, लेकिन कुछ आयोजन हो अउ निमंत्रण नहीं दे हे, त वो समय नहीं जाना चाहिए, है ना? तीजा के समय हम जा सकथन, लेकिन तीजा ले बर आही त, अब लेन नहीं आही तीजा, जबरदस्ती नहीं जान जी, है ना? तीजा ले बर आहे भाई, भौजी भेज दिस ना, जा लान ले तीजा प्यार से दीदी ला। नहीं, हर साल लानथे त मोला तीजा जात बनबेच नहीं करे, तेकर से बने मत जाव लाए बर, है ना? ए साल रहन दे, मैं ह जाहूँ, त नी गे हे, नी गे हे तभो ले जबरदस्ती में जाहूँ तीजा, जाहूँ तीजा, नहीं जाना चाहिए जबरदस्ती दीदी हो, है ना? नहीं जाना है, सती कहात हे बे, ले ला आही त प्यार से जान, भेज दिही तब, अब नहीं तो नहीं। अपन से बड़ो, है ना? लेकिन सती कथे मैं जाहूँच, पिता के घर में यज्ञ होथे, पूजा पाठ होथे, तो निमंत्रण नहीं दे हेबे त नहीं जाना है, अच्छा बात नहीं है। अउ नहीं होथे त कभी भी जा सकथन। हमेशा मित्र भगवान के घर मा, मइके मा दरवाजा बेटी के लिए बड़ा, है ना, खुला रथे। त नहीं, नहीं सती, जाना ठीक बात नहीं। त हमला का निमंत्रण नहीं दे, का करन हे, ले पूछे लगत हे। एक बार के बात हे, सुन कहिथे सती, ब्रह्म सभा होइस हे। अउ अभी आ रहिस ना, यहाँ विधायक पहुंचिस हे बे, है ना, त बड़ा स्वागत सत्कार में सब खड़े होए हाबन, फटाका फूटिस हे बे। त वो समय ब्रह्म सभा होत रहिस, सती ल बतावत हे दीदी हो, का कहावत हे, ब्रह्म सभा लगे रहिस हे बे। तब दक्ष प्रजापति अध्यक्ष बड़े होथे ना, वो पहुंचिस। त वो समय वो पहुंचिस, अपन आसन में जा करके खड़े होके देखिस हे बे, तब मोर ध्यान नहीं रहिस हे, सब ओकर स्वागत सत्कार के लिए खड़े हो गए, लेकिन मोर ध्यान नहीं रहिस हे बे सती। तब मैं खड़े नहीं हों, लेकिन जेला सम्मान के जरूरत हेबे ना, वो एकदम खड़े होकर के देखथे कि मोर स्वागत सत्कार में कोन खड़े होबे हे, है ना? कोन खड़े हवे एला देखथे। तब सबके सब खड़े होय रहिस दीदी हो, लेकिन भगवान शंकर खड़े नहीं होय रहिस। कथे सती, मोला पता नहीं चलिस, काबर कहेन ना, राम नाम के धुनी रम जथे भोलेनाथ जी के, राम नाम के धुनी में रम रहिस दीदी हो। एकदम दिखाईच नहीं दिस देबे। कथे मैं जानबे नहीं करों, लेकिन दक्ष अपन जगह में जा करके चारों तरफ देखे लगथे कि सब के सब मोर सम्मान में खड़े होय हावे, तब मोर दमांद हो करके खड़े नहीं होय हावे। तब एकर बदला के भावना रखूं। आज सुंदर जो है सब एकदम प्रेम भाव से, भक्ति से, सद्भावना से, है ना, जानकारी, पूजा मतलब पूरा जानकारी होना, है ना दीदी हो? सच बात है, यज्ञ हवन होथे ना, त निस्वार्थ भाव से परमात्मा के यज्ञ के लिए, है ना, समृद्ध होथन। अभी परिक्रमा करे हैं विश्वास के साथ मा, तो ये भाव से रखे गे हे। भावना से बड़ा भगवान नहीं होता, भावना से बड़ा भगवान नहीं होता, कल्पना से कड़ा पाषाण नहीं होता। आदमी तो आदमी दिखता है, मगर हर आदमी इंसान नहीं होता, इंसान नहीं होता, इंसान नहीं होता। राम यज्ञ होवत हे दीदी हो, माँ पुजारिन दाई के अंगना में सुंदर जो है, है ना, तब प्रेम से भाव से हम डालत हन स्वाहा ला, है ना, खिलावत हन भगवान जी ला। सौम्या बिटिया के तरफ से भगवान के चरण कमल में पूरी पूरी 11 रुपये के सप्रेम भेंट हुई हवे। तो बोलिए श्रद्धा भक्ति की जय, कुटुंब परिवार की जय। तो ये भाव से रखे गे यज्ञ सम्मिलित हे वाला देवता मिलथे, भगवान मन प्रसन्न हो जाथे, एकदम खुश हो गे। प्रेम के भूखे दीदी हो, प्रेम के भूखे, है ना। प्रियांशी साहू जेकर तरफ से भगवान के चरण कमल में पूरी पूरी 21 रुपये के सप्रेम भेंट होय हवे। तो बोलेंगे श्रद्धा भक्ति की जय, कुटुंब परिवार की जय। हिमांशी साहू जेकर तरफ से, बिटिया के तरफ से पूरे पूरे 11 रुपये के सप्रेम भेंट होय हवे। बोलेंगे श्रद्धा भक्ति की जय, कुटुंब परिवार की जय। दिनेश साहू ग्रामीण। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। दिनेश साहू ग्रामीण अध्यक्ष, नारायण साहू प्रतिनिधि, साहू प्रतिनिधि। अच्छा, अवन दिनेश साहू ग्रामीण अध्यक्ष, नारायण साहू प्रतिनिधि, साहू ग्राम किरवई से, जेकर तरफ से भगवान के चरण कमल में पूरी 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 100 रुपये के सप्रेम भेंट होय हवे। बोल कृष्ण भक्ति की जय, कुटुंब परिवार की जय। सेवहर तरफ से स्वर्गीय तुलसीराम। तुलसीराम की तरफ से भगवान के चरण कमल में पूरे पूरे 21 रुपये के सप्रेम भेंट करे हवे। बोलेंगे श्रद्धा भक्ति की जय, जय। परिवार की जय। जय। अबर हमर दीदी आय रिहिस ना, तो गुप्त दान 21 रुपये के करे हवे, गुप्त दान 11 रुपये के, गुप्त दान 11 रुपये, गुप्त दान 11 रुपये, गुप्त दान 11 रुपये भगवान के चरण कमल में करे हवे। तो बोल श्रद्धा भक्ति की जय, परिवार की जय। अब हमर दीदी कहिके जावत हे एकदम कि हाँ ले ना आगे जल्दी पार्वती जन्म कर, फिर सोहर गीत में नाचबो कहत हे, है ना। दीदी मन भी एकदम सोहर गीत में आगे, यहाँ पे सोहर गीत के तैयारी है ना, गुड़िया मन तैयार है ना, बस थोड़ा देर और। तो अवन थोड़ा सा भजन लेथन, फिर आगे कथा, फिर सोहर गीत। चलिएगा, बोलिए लखन श्री रामचंद्र की जय। एकदम तूफान हवा, तूफान साहू की तरफ से भगवान के चरण कमल में पूरी पूरी 11 रुपये के सप्रेम भेंट होय हवे। बोलिए श्रद्धा भक्ति की जय, जय। परिवार की जय। जय। अवन बेटी अनमोल हे, बेटी अनमोल हे, सच में अनमोल हे। बेटी तो रत्न हे, बेटी तो हीरा हे, कांच हे, है ना? खुशी एवं हिमानिया साहू के तरफ से भगवान के चरण कमल में पूरी, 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 पूरी 101 रुपए के सप्रेम भेंट होय हे। बोल श्रद्धा भक्ति की जय। माही के तरफ से भगवान के चरण कमल में पूरी, पूरी 10 रुपए के सप्रेम भेंट होय हावे, तो बोल श्रद्धा भक्ति की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठी माता। बोली शेरावाली मैया की जय। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठी माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठी माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठी माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठी माता। लाली लाली रुपया लाली चुनरिया, लाली लाली रुपया लाली चुनरिया। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठी माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठी माता। लाली लाली रुपया लाली चुनरिया, लाली लाली रुपया लाली चुनरिया, माता मैं तोला बोला। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठी माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठी माता। मैं तो बन के चिरई।